न्यूज़ 36 के देखइया जम्मो संगवारी मन ला राम नगार्ची के जय जोहार। संगवारी हो, आप मन देखत हो छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। अउ मैं आप मन के स्वागत करत हों हमर खास कार्यक्रम नोनी कमाथे नाम मा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, नोनी कमाथे नाम मा हमन आप मन ला ऐसे लोगन मन से अउ ऐसे बेटी मन से भेंट कराथन, जेमन अपन घर परिवार मा नाम कमाए के संगे संग समाज मा अउ समाज के बाहिर मा घलोक अपन नाम ला बगरावत हवे। तो इसने आज हमर पहुना के रूप मा उपस्थित हे हमर स्टूडियो मा जांजगीर के रक्षित केंद्र के रक्षित निरीक्षक श्रीमती मंजूलता केरकेट्टा। तो मैडम, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर खास कार्यक्रम नोनी कमाथे नाम मा। मैडम, सबसे पहले आप मन अपन बारे मा थोड़ा परिचय दिहा कि आप मन कहाँ के रहइया अउ आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ ले पूरा होइस हे? मोर नाम मंजूलता केरकेट्टा हे और मोर गांव घोघर बासिन, जिला जशपुर हवय। मोर प्रारंभिक शिक्षा वही गांव के मिडिल स्कूल मा होइस। ओकर बाद मा हाई स्कूल में कन्या शाला गिनाबहार ले पढ़ाई करे हों। और ओकर बाद मा स्नातक में शासकीय कॉलेज कोरबा और स्नातकोत्तर के पढ़ाई मोर शासकीय कॉलेज अंबिकापुर ले होइस हे। मैडम, ये बताइए कि अभी आप मन जो पद मा हा पुलिस विभाग के, तो ये पद मा आए के पहले आप मन ला कई प्रकार के चुनौतियों के सामना करना पड़िस होही, तब ओमा आप मन के परिवार वाले मन कैसे मदद करिस आप मन के? परिवार वाला मन के सहयोग हमेशा मोर संग में रहिस हे। चुनौती तो हर क्षेत्र में रहिथे और ये जो पुलिस विभाग हे, खासकर एला एक पुरुष प्रधान विभाग कहिथे, तो शुरुआती में झिझक रहिस हे, पर इस विभाग में आए के बाद मा आपसी सहयोग और परिवार के सहयोग मा ड्यूटी करे में कोई दिक्कत और परेशानी नहीं जाथे। ये पुलिस विभाग मा आए के प्रेरणा आप मन ला कहाँ ले मिलिस हे? अउ आप मन लगभग कतना दिन ले तैयारी करत रहा त ये पद ला आप मन मिले हे? जेन समय मा मैं पढ़त रहे हों, तो 15 अगस्त और 26 जनवरी के जो दिल्ली के परेड होत रहिस हे, तेहा दूरदर्शन में आत रहिस हे। ओही ला देख के मन में एक जिज्ञासा जागिस कि, और एक गर्व महसूस होत रहिस हे कि कोनो दिन मुहूँ ओ जगह में पहुँच सकिहाँ, जेकर में मोर खुद के और परिवार मन के गर्व होही। और वही में जब मैं पढ़त रहे हों, तब वैकेंसी निकलिस हे, तेन में भरे हों और लगभग 6 महीने के तैयारी रहिस हे। ओमे लिखित परीक्षा बर और लिखित के बाद मा फिजिकल परीक्षा बर और इंटरव्यू बर, ओकर बाद में फिर परीक्षा दे के मैं विभाग में चयनित होए हों। अभी तो आप मन फिलहाल रक्षित निरीक्षक के पद मा पदस्थ हे मैडम, लेकिन एकर पहली भी आप मन कोनो गवर्नमेंट जॉब मा रहा या कोनो पद मा भी रहा का, जहाँ से आप मन के कोशिश करे के बाद मा ये पद ला आप मन मिले हे आप मन ला? वैसे मैं सौभाग्यशाली हवं कि ये मोर पहली ही नौकरी हे। मैं जेन घनी स्नातकोत्तर के पढ़ाई करत रहूं, तेहे समय में एकर विज्ञापन निकले रहिस हे और मैं ये विभाग में भर्ती होए के परीक्षा और मोर स्नातकोत्तर फाइनल के परीक्षा एक साथ पढ़त पढ़त देहे हों और फाइनल के परीक्षा देत समय में ही मोर चयन सूबेदार के पद पर हो गे रहिस हे। और अगस्त 2000 में मैं ट्रेनिंग कॉलेज जवाहरलाल नेहरू पुलिस अकादमी सागर में अपन आमद देहे रहे हों। जब आप मन के पहली पोस्टिंग होइस हे ये पद मा, तब आप मन ला कैसे महसूस होइस? काबर कि घर के जो क्षेत्र रहिस हे, ओला छोड़ करके अब पुलिस विभाग मा आना हे, फिर जनता मन के सेवा करना हे, जनता मन ला समझाना हे। कुल मिला के कहा जाए तो जब ये आप मन ला पद मिलिस, तब कतरा खुशी होइस आप मन ला, अउ का सोचे रहो आप मन? ये पद में जब मैं ज्वाइन करे हों शुरुआती में, तो अपने आप में एक बार जब हमन वर्दी पहन लेथन, तो वही समय में हमला गर्व महसूस होथे कि हम जनता के, आम जनता के सेवा बर आए हन। और जब हम वर्दी पहन लेथन, तो हमर सब काम हा, अपन जिम्मेदारी हा आसान हो जाथे और जेन भी जरूरतमंद मनसे रथे, ओला मदद करे में आसानी होथे। और विभाग मा हमर अधिकारी मन के सहयोग मा और परिवार के सहयोग मा और अधिकारी के मार्गदर्शन मा जेन जेन हमर जिम्मेदारी दिए जाथे, ओला अच्छे से निभाए के कोशिश करथन। अभी तो आप मन निरीक्षक के पद में पदस्थ हा, का लगथे मैडम कि यही पद में ही आप मन संतोष हा या फिर एकर से अउ बढ़ करके अउ कोनो पद हे, ऊपर वाला पद, तेमा जाए के आप मन के प्रयास रही? हर मनसे के आगे बढ़े के जिज्ञासा रथे और उम्मीद रथे। महूँ उम्मीद करथों कि जेन भी आगे के पद मा मोर पदोन्नति होही और वहाँ जोन भी जिम्मेदारी मोला देहे जाही, मैं आगे भी ऊपर पद में पदस्थ होके ओला निभाए के प्रयास करिहाँ। बिल्कुल मैडम, हम ये जानना चाहत हन कि गृहिणी के रूप में आप मन के जवाबदारी कैसे निर्वहन होथे? काबर कि आप मन ला देखा जाए तो एक तरफ प्रशासन के भी दबाव रथे, दूसरी तरफ जनता के भी दबाव रथे, ओकर बाद भी अपन घर ला भी आप मन ला संभाल करके चलना पड़थे। कुल मिला के कहा जाए तो आप मन समय कैसे निकाल लेथो सब तरफ ला काम ला करे के बाद में भी कि घर ला भी अब चलाना है करके? एक महिला ही रथे जेन हा एक समय में कई ठी काम एक साथ करे सकथे। घर परिवार ला भी संभालथे, लइका मन ला भी संभालथे और अपन ड्यूटी जेन ओला मिले हे तेहे ला संभालथे। तो जब हम घर में रथन ते घर के जिम्मेदारी संभालथन और जब हम अपन ड्यूटी में उपस्थित रथन तेन समय में हम अपने ड्यूटी में अपन जो जिम्मेदारी है तेला निभाथन। और ये ड्यूटी और घर परिवार ला संभाले में अभी तक तो ऐसने कोई दिक्कत और परेशानी नहीं आइस हे। मैं उम्मीद करथों कि आगे भी मोला ये ड्यूटी और घर परिवार में अपन जिम्मेदारी ला निभाए में कोई परेशानी नहीं आही। हमन ये जानना चाहत हन मैडम कि कई बार का होथे, कोई पुलिस विभाग में जब कोई नौकरी में भरथे, तो वो मन ला एक मन में संकोच रथे कि कहीं हमन ला नक्सली क्षेत्र में मत भेज दे, जैसे दंतेवाड़ा है, बीजापुर है, ये सब। तो का आप मन ला कभू ऐसे सौभाग्य मिले रहिसे कि आप मन के भी एक पोस्टिंग कभी दंतेवाड़ा या फिर नक्सली क्षेत्र में कहीं भी होइस होही? जेन हम न्यूज में घलो देखत रथन, सुनत रथन, तो एक मन में भय तो रथे कि नक्सली क्षेत्र में अगर पोस्टिंग हो जाही त हमन ला परेशानी होही। और अभी तक ऐसे मोला मतलब मौका नहीं मिलिस हे कि मैं नक्सल प्रभावित जिले में रहे हूँ। पर हाँ, ये विभाग में रथे कि कम से कम एक बार नक्सल प्रभावित इलाके में पोस्टिंग रहे ले उहाँ के कर्तव्य ला, उहाँ के ड्यूटी ला, हाँ, समझे के मौका मिलथे। मैडम, आप मन तो यहाँ महिला होए के नाते आप मन ये पद ला हासिल कर चुके हो, लेकिन अभी भी देखा जाए तो ग्रामीण क्षेत्र के कई ऐसे लोगन मन हे जेमन अपन बेटी ला केवल 8वीं 10वीं तक पढ़ाथे। ओकर बाद ओमन की यही सोच रथे कि अब हमर बेटी ला आगे नहीं पढ़ाना है, काबर कि पढ़ लिख के अब वो का करही, ओला तो जाके शादी करना है और फिर वहाँ चूल्हा चौकी ही संभालना है करके। तो ऐसे लोगन मन ला हमर न्यूज़ 36 के माध्यम से आप का प्रेरणा देना चाहत हो? हाँ, मोला लागथे कि जो ये सोचथे, ये अब आज के दिन म छोटे मानसिकता के बात हवय। महिला मन ला भी पुरुष मन के बराबर, लइका बच्चा मन ला भी सबके बराबर पढ़े के मौका है। और जेन माँ बाप अगर इसने सोचथे, तो ओमन ला अपना विचार बदलना चाही और लड़की बच्चा मन ला घलो अच्छे से पढ़ाएं लिखाएं और ओमन ला भी अपन सपना ला पूरा करे के अवसर देना चाही। ये तो पढ़ाई लिखाई की बात होगी। दूसरी तरफ देखा जाए तो ग्रामीण अंचल में ही अभी तक बाल विवाह के भी अभी कई ठो समस्या देखे बर मिलथे। लड़की मन की उम्र 18 साल नहीं हो रहा है, ओकर पहले ओमन के शादी कर दिए जाथे, जो शादी के बाद ओमन ला कई तरह की तकलीफ के सामना करना पड़थे। तो आप मन ओमन ला कैसे टाइप के संदेश देना चाहत हो कि नाबालिग के शादी करना है या फिर ओमन ला रोक के रखना है, का बोलना चाहत हो आप मन? ये नाबालिग अवस्था में ही ओमन के जो लइका मन के शादी होथे, वो ओमन के साथ साथ ना केवल शारीरिक बल्कि ओकर मानसिक घलो अत्याचार होथे। और एकर सबसे जरूरी, एला समझे बर शिक्षा सबसे जरूरी हवय कि माँ बाप ला घलो समझना चाही और समाज ला घलो समझना चाही कि समय ले पहले नाबालिग अवस्था में लइका बच्चा मन के शादी नहीं करना हवय। और जब ओकर आयु पूर्ण होही, वही समय में ओकर शादी करना चाहिए, ताकि आगे जाके ओला शारीरिक और मानसिक कोई भी परेशानी नहीं आना चाहिए। बिल्कुल, आप मन सही बोलत हो मैडम। हम ये जानना चाहते हैं कि आप मन तो फिलहाल अभी पुलिस विभाग के पद में पदस्थ हा, है ना, पुलिस विभाग में हवा, तो का एकर से भी हट के आप मन के कोनो क्षेत्र में रुचि है, जेमा आप मन ज्यादा समय थोड़ा सा व्यतीत करे के चाहत हुई है आप मन? हाँ, विभाग के ड्यूटी के साथ साथ में खेल कूद में घलो रुचि रखथों। जब भी मौका मिलथे, तेन समय में मैं जरूर खेल कूद में भाग लेके कोशिश करथों। अभी हमन देखे सुने रहेन कि आप मन जो पुलिस लाइन में रथा, वहाँ के छोटे छोटे बच्चा मन आप मन करा आथे शाम के समय में और बोलथे कि हमन ला भी कुछ खेल वगैरह सिखाओ करके, तो का आप मन ओमन ला कुछ प्रोत्साहित करथा कि ये खेल ला खेलना है, तब पुलिस विभाग में विशेष कर लगे के चांस रही करके? हाँ, अपन पुलिस लाइन में वैसे काफी बड़े ग्राउंड हवे, तेन में सुबह शाम कई बच्चा मन ओमे खेले कूदे बर आथे। और जेन बच्चा मन पुलिस विभाग में आए के, चाहे सेना में जाए के उनकर मन है, ते बच्चा मन तैयारी घलो करे बर आथे। तो वो बच्चा मन मोर से पूछथे कि कैसे तैयारी करे चाही। तेन ला घलो मैं बताथों कि दौड़ कूद में कैसे तैयारी करना चाही और ओकर साथ साथ में पढ़ाई ला घलो कैसे तैयारी करना चाही, ताकि आगे ओमन ला जब भी मौका मिलही, तेन समय में ओमन ना केवल पुलिस विभाग में, बल्कि सेना में घलो भर्ती होए के ओकर मौका मिलही। बिल्कुल, लइका मन ला मौका मिलही तभे लइका मन आगे बढ़ही, और लइका मन ला अगर मौका नहीं मिल पाही तो लइका मन आगे भी नहीं बढ़ पाए। मैडम, उतना समय आप मन ला कतना खुशी लगत होही जब लइका मन आकर के बोलत होही कि हमला भी पुलिस में जाना है करके? आप मन ला का अपन बचपन के याद आत होही कि अइसने हऊ मन रहेन, हऊ मन ककरो सामने में जाकर के बोलन कि हमला भी आज कोई ट्रेनिंग देही तो हऊ मन आगे बढ़बो करके? का लगथे लइका मन आप करा जब बात करत होही त? हाँ, बहुत खुशी होथे कि हमन ला देख के अगर कोई लइका हा प्रोत्साहित होथे और हमर वर्दी ला देख के ओहो मन के मन मा ये बात आथे कि कोनो दिन हमो ये वर्दी ला पहने सकबो, तो बड़ी खुशी होथे। और मैं कथों कि हाँ, जरूर आप मन घलो विभाग मा आ सकत हो, और लेकिन ओकर बर आप मन ला अभी से तैयारी करके, हाँ, लक्ष्य लेके चले बर पड़ही, तब आप मन ये जगह मा पहुंच सकिहा। बिल्कुल। और ये आप मन के जो अभी काम करत हो मैडम, ये बहुत जिम्मेदारी वाला काम है। और मोला लगथे कि आप मन के घर परिवार में अगर कहूँ में शादी होत होही, आप मन ला कोई निमंत्रण देत होही कि बेटी या बहू हमला तो निमंत्रण देत हन, तोला हमर शादी में आना है करके, लेकिन आप ओकरा पहुँच नहीं पाओ, तो वो समय आप मन ला कैसे महसूस लगथे? हाँ, कई बार ऐसे अवसर आथे जब पहले से हमन ला घर परिवार में पता रहिथे कि कौन दिन मा शादी ब्याह हवय और हमन कहे रथन कि हमन आबो, लेकिन वही समय में कोई ना कोई इसने जरूरी ड्यूटी आ जाथे और हमन नहीं पहुंचे सकन, तो मन में अफसोस तो रहिथे कि हो सकत है हम दूसरे विभाग में रहे रहतन तो परिवार संग में उठे बैठे सकतेन। पर खुशी भी रहिथे कि परिवार के साथ साथ हमन के जहाँ जरूरत ज्यादा हवय, तेन जगह हम अपन समय ला दे सकत हन। लेकिन कोशिश करथव आप मन जाए के? हाँ, जरूर कोशिश करथन कि जहाँ जब भी मौका मिले और हम अपन परिवार संग मा खुशी के समय हो चाहे दुख के समय हो, हम वहाँ उपस्थित रह सकन। बिल्कुल। केरकेट्टा मैडम, हमला ये बतइहा, अभी 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस जो मनाही जाही, ओला लेकर के आप हमर न्यूज़ 36 के माध्यम से जो यहाँ के छत्तीसगढ़ के जो क्षेत्र के दाई बहिनी मन हे, वो मन ला का संदेश देना चाहत हो? मैं यही संदेश देना चाहूँ कि सब बहिनी लोगन मन ला कि ना केवल ये अंतर्राष्ट्रीय महिला दिवस 8 मार्च के ही दिन हवय, लेकिन रोज दिन हमर दिन हवय। रोज दिन ला हमन हमर दिन समझ के अपने खुशी ले या अपन मन के मुताबिक जो काम करे के इच्छा है या जोन भी हमन ला करना चाही तेन ला करबो। और आप मन घलो उसने समझ के खुशी से, उत्साह से हर दिन ला अपन दिन समझ के आप कोशिश करिहा कि ओला जिए बर। बिल्कुल। अब मैडम, आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो आप मन अपन कीमती समय ला निकाल करके हमर स्टूडियो में आए हा, हमन ला और संगे संग हमर दर्शक मन ला भी बहुत कुछ जानकारी दे हो। तो संगवारी हो, अब बेरा हो गई आप मन संग विदा लेहे के। आप मन हमन ला देवव इजाजत, आप मन संग फिर मुलाकात होही एक नवा चेहरा और नवा गोठ के संग म। तब तक के लिए हमन ला देवव विदा और आप मन देखत रहो आप मन के अपन लोकप्रिय न्यूज़ चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। जय जोहार।